हर साल जैसे ही दिवाली आवेला छठ पूजा के इंतजार शुरू हो जाला। हमने के शहर छोड़ करके अपन गांव की तरफ, अपना घर की तरफ दौड़ल भागल शुरू कर देनी जा। ऐसा लागेला जैसे हमने के गांव के घाट, गंगा मैया के घाट की खुशबू आवता, गंगा मैया के लहर हमने के बुलावता, सूरज भगवान के अर्घ देवल याद आवे लागला। जैसे ही शहर छोड़ करके अपना गांव, अपना घर, अपना माटी में हमनी के कदम पड़ेला, अपने आप पे गंगा मैया और जाके घाट हमनी के अपना तरफ खींचे लागेला, हमनी के पांव जब भागे लागेला, दौड़े लागेला। घर के परंपरा छठ पूजा मात्र हम सब यूपी बिहार खातिर एगो त्योहार ना हो। छठ पूजा हमनी के माटी के संस्कार है। छठ पूजा हमनी के माई के विश्वास है, हमनी के माटी के आस्था है, हमनी के बिहार के शान है।